बिसारी हो गईले आहे आहे उधो कवना जोगिनिया जोगवा साधली हो राम आहे आहे उधो कवना जोगिनिया जोगवा साधली हो राम जब से कन्हैया हो गईले और गोकुला बिसारी हो गईले आहे आहे उधो कवना जोगिनिया जोगवा साधली हो राम बात जो हत में राधा और होई गईले देहिया रे राधा बात जो हत में राधा और होई गईले देहिया रे राधा आहे आहे उधो पतिया बाचत में छतिया फाट लहो राम आहे आहे उधो पतिया बाचत में छतिया फाट लहे राम कि वृंदावन सुना हो सुना और लगेला कन्हैया रे दीना बाट जो हत वृंदावन सुना हो सुना और लगेला कन्हैया रे दीना आहे आहे उधो कवना समतिया मतिया मारली हो राम आहे आहे उधो कवना समतिया मतिया मारली हो राम कहता महेंद्र श्याम आर भइले विधाता हो बाप महता महेंद्र श्याम और भइले विधाता हो बाम आहे आहे उधो